हर हर महादेव। मैया भवानी की जय, माता गौरी की जय, गौरी पुत्र गणेश की जय। तो प्रेम से एक बार बोल दी सब, शंकर भगवान की जय। तो हे गुरु बहिना सब, गुरु भाई सब, आज जो कथा लेकर आयल बानी बहुत ही सुंदर और बहुत ही दुखद जो कथा बाटे। काहे कि जो कहल जाला केहू के भगवान सुख देवे ने, केहू के दुख देवे ने, लेकिन केहू ई ना समझ पावेला कि दुखवे में सुख बाटे और सुखवे में दुख बाटे। जे समझता उ जीवन जियता, जे नइखे समझत उ जहाँ बाटे तहे रही जाता। तो एक कथा के जो बीच में रहस्य बाटे, जो एक कथा के रहस्य बाटे, वो दुख और सुख में ही बाटे। एक कथा के आप लोग पूरा अंत तक जरूर सुनम और समझो, काहे कि जे भक्त होई वो ये कथा के जरूर समझी और विश्वास करत होई। ते कथा के सुनला के बाद से ज्यादा शेयर और लाइक जरूर करवाई है लोग। काहे कि जो कहल जाला कि जे के विश्वास होला उहे काम करेला। तो जौन भक्त के शंकर भगवान पे विश्वास होई उ लोग कथा के पूरा अंत तक जरूर सुनी। कथा सुनला के बाद से रहस्य जरूर जानी लोग और कमेंट बॉक्स में हर हर महादेव जरूर लिखी लोग। तो आई जो कथा बाटे हम आप लोगन के पूरा अंत तक सुनावत तनी और प्रेम से आप लोग भगवान शंकर के नाम लेत हुए आप लोग पूरे आनंद से अंत तक जरूर सुनी। अगर हमार कथा पसंद आवे तो चैनल के सब्सक्राइब जरूर कर ले और ज़्यादा से ज़्यादा अपने दोस्त और जो कहल जाला कि परिवार के पास, दूर रिश्तेदार के पास, दूर में जो भी रिश्तेदार होके उनके पास जरूर कथा की आप लोग भेजो। और कथा के साथ साथ कमेंट बॉक्स में हर हर महादेव जरूर लिखम। ते आई सब लोग साथ मिल के प्रेम से बोली शंकर भगवान की जय, गौरी पुत्र गणेश की जय। तो हे गुरु बहिना लोग, एक डोम और डोमिन रहल लोग बहुत दिन से वो शंकर भगवान के भक्त रहल लोग। लेकिन जो कहल जाला भक्त रहल लोग लेकिन कबो मंदिर में ना जालो, कबो मंदिर में पूजा पाठ ना करे जालो। काहे कि डरे लोग कि केहू कुछ कही ना दे कि तुहा लोग अछूत हवा। लेकिन एक दिन वो लोग के मन भइल डोमिन के कि आज हम शंकर भगवान के मंदिर में जल ढारे जरूर जाई। कहली अपने पति से कि आज चलल जा मंदिर में जल ढारे। तो कहत बाने ठीक बा आज चलल जाई। दोनों जने गए लोग, जैसे एक सीढ़ी रखा था लोग पैर तब तक कहत का बाने वही मंदिर में जो आवत रह लोग पूजा करे, पूजा मतलब जो जायला लोग डेली गांव के औरत लोग जो वो गांव के रहल लोग कहत का बा लोग ना तुहा लोग अछूत हवा, तुहा लोग जात के डोम हवा, ए मंदिर में पैर न रखिया। कहे कि हमन के तो अछूत हो जाई, शंकरो भगवान अछूत हो जाई हैं। ऐसा ही कह के वो दोनों जने के पति पत्नी के वापस भेज देहल लोग। वो दोनों जने दुखी मन से घरे आए लोग कहता लोग कि का अरे डोम हम चाहे डोमिन हई हमन के तो कवन बाती बाटे, लेकिन हई तो मनुष्य ही, भगवान के दिहल शरीर हवे, कोनो मनुष्य के दिहल थोड़ी हवे। लेकिन तबो मन में संतुष्टि रखत हुए कहता लोग कि चल कोनो बात ना, जौना दिन ना रही लोग वो दिन हम जाइम शंकर भगवान के जल ढारे। फिर एक दिन गए लोग, देखता लोग कि अरे ये मंदिर में केहू बा ना, चलो जा तनी के जल दे के आवत तनी के। जैसे जाता लोग जल ढारे वैसे ही केहू न केहू आ गइल। जब केहू न केहू आ गल तो वो कह देहल ना तो हम लोग छुपे छुपे आवत लोग यहाँ जल ढारे, भगवानों के अछूत करे आवत लोग। बड़ा दुखी मन से वो लोग के दुख भइल और वही मंदिर के एकदम नीचे में का करता लोग, एकदम जहाँ सीढ़ी रहल वही सीढ़ी के लगे जल देवल लोग। कहल लोग कि हे भोले बाबा, अगर रउआ सत्य बानी और हमार पूजा पाठ जो आपके सत्य बाटे लागत तो आप प्रकट होके हमन के बताएं कि हमन के का करी।
हमन के ना आगे पीछे केहू बाटे, न हमन के घर में केहू दिया जलाए वाला बाटे। बताई हमन के का करी। शंकर भगवान प्रकट भइने और कहतने कि बताव का मांगा तड़ा लोग। कहतने लोग कि हमन के पूजो करे आवे निके, तो सब केहू टोकेला। तो कहतने शंकर भगवान तक बताव का करी। इ त मनुष्य के दिहल हवे, अब हम का कर सकेनी। कहल लोग ठीक बा, लेकिन आप हमन के बताई न घर में केहू दिया जलाए वाला बाटे। हमन के जब बूढ़ हो जाइम त के हमन के आगे दी, के हमन के जो कहल जाला तीर लेवल जाला, के हमन के जो कहल जाला पिंडा पारे के वो के कराई। शंकर भगवान कहतने ठीक बा, जब इहे मांगे के रहल है पहले ही मांगले रहता लोग। कहत का बाने डोम डोमी ना, हमन के पहले कैसे मांग ली कि हमन के एक लोटा जल सोचत रही के कि रोज चढ़ावे जाए के, लेकिन मन में बड़ी श्रद्धा रह। शंकर भगवान काहे कि उनका पूजा पाठ देखले ही रहने, घर में रह के कितना ही लोग भक्ति करता लोग। वही से एक बेर में ही लोग प्रकट शंकर भगवान एक लोटा जल उनकर जैसे ढालल लोग सीढ़ी के द्वार पे, वैसे ही शंकर भगवान प्रकट हो गए रहने। काहे कि लोग के भक्ति पे बड़ा खुश रहने। ओकरे बाद से कहत का बाने शंकर भगवान जा आज से 9वां महीना में तुहार गोद से और तुहार गर्भ से देखिया कुछ न कुछ पैदा जरूर होई। भेज देहने या 9वां महीना में गो बेटी जन्म ले ली। बेटी जन्म ले ली, लेकिन वो एक आंख के अंधी रहली। एक आंख के अंधी रहली, लेकिन बुद्धि विवेक बहुत देहले रहने। बुद्धि विवेक बड़ी देले रहने। लेकिन ओकरे बाद अब ये जो डोमिन रहली देखली अपने बेटी के कुछ दिन के बाद, तो कहतली लागत हमार धीवा एक अखिया से देखत ही नहीं बा, एक अखिया से लागत हमरे बेटी के दिखाई ना देता। डोम से कहली कि देखी न कि है दिखाई नहीं खे देत। तो कहत का बाने अब का कइल जा। रोज तो हमन के सोचे नी के शंकर भगवान के मंदिर जाई, लेकिन ये गांव के लोग जाए दी थोड़ी ना। शंकर भगवान से कैसे मांगल जाई। तो डोमिन कहतली ना, एक बेर मंगनी, अब उनका पूजा पाठ पे विश्वास बाटे हमन के, तो हमन के पूजा पाठ के अधूरा ना छोड़ल जाई। हमन के बाद अब ये हमारी बेटी आगे पूजा पाठ करिए, सब कुछ करिए। कहने डोम ठीक बा, जब तुहके मंजूर बा तो ठीके बा। फिर लेकिन डोमिन सोचत लेकिन का बियाह शादी कैसे होई। तो डोम कहतने कि जब मंगबे ना करबू तो कैसे सोचत लुक, अरे कहीं ना कहीं हो ही जाई। लेकिन कहल जाला कि कहीं ना कहीं भी रास्ता ना दिखाओने प्रभु। लेकिन कहल जाला कि आगे चल के देर है अंधेर ना है। दोनों जने पति पत्नी अपने बेटी के साथ खुशी से आगे के जीवन जियता लोग। और जब बढ़न हो गई बेटी शादी करे लायक, तो डोम जो कहतन लागता बेटी के शादी करे के समय हो गई बा। डोमिन कहतली हाँ बहिनी अपन बढ़ते हो गई बाड़ी, लेकिन के करी अपने बेटी से शादी, उ ते एक आंख के अंधी बाड़ी। डोम कहतने अरे केहू न केहू तो करबे करी। डोमिन कहली तब जाई आ चारों दिशा में आप लइका ढूंढी। चारों दिशा में डोम जो रहने लइका खोजे निकलने, खोजतने पहला पूर्व दिशा में गईने केहू ना मिलल, दूसरा दिशा पश्चिम में गईने केहू ना मिलल, केहू उनके मन भाईबे ना करे, काहे कि उनकर एक बेटी आँख के अंधी रहली थे। तीसरा में गईने तबो ना केहू मिलल। चौथा में गईने तो देखत का बाने वो जंगल में कि एगो लइका लकड़ी काटता और वो जंगल में अकेले बाटे। काहे कि उनके शंकर भगवान बना के भेजले रहने कि तू हमें लकड़ी कटिया और जइया तुहार बियाह होई वही दिने तुहार माई बाप तो के मिली है। वो लइका के समझा के गए रहने शंकर भगवान, और शंकर भगवान के दिहल रहने, लेकिन दिमाग से उनके मनुष्य के रूप में सब कुछ भुला गए। बस इतने याद रहल कि जहिया हमार बियाह हो यो दिन हमार माई बाप मिल जाई हैं। ई डोम गई ने कहने कि देखो तू तो शादी करे लायक बारा, का तू शादी करवा हमरे बेटी से। अब तो इनके ही होता कि देखो न शादी तो करे के कहता न, लेकिन कैसे का करी, माई बाप है नहीं क्या माँ। लेकिन कहत का बाने डोम कि तुहर माई बाप होके कहाँ, तो हमके माई बाप से मिला दो।
उ लइका कहत तने देखी हमके हमार माई बाप कहले रहने कि हम हमें रोज लकड़ी काटम हमें रहम। हमार माई बाप भी हमें बा लोग और ये हमार घर है, ये हमार दुआर है। लेकिन हमार माई बाप यही हमार बियाह होई वही दिन हमन से भेटाई लोग। काहे कि लोग कह के गए रहल लोग कि देखो ये तुहार घर है, तुहार दुआर है, हमें तू रही हमें लकड़ी कटिया बेचिया खाइया पीहा। लेकिन जहिया तुहार बियाह होई वही दिने हम तुह से भेटाई दोबारा। कहने उ डोम ठीक बा। अपन इहो बेचारा एकदम दुखी रहने ला कहने चला शादी कर देतनी। शादी कर देने अपने स्थिति के देख के अपने लड़की के खुशी मन से कह देने। आ कैला के बाद से जो 2 मीन के बिटिया रहली वो खुश रहत रहली। कहे चलो एक आँख से नइखे दिखाई देत त का भइल, लेकिन एक अखिया से दिखाई देता उतने हम कमुआ को ले। रोज बेचारी उठे झाड़ू पोछा लगावे और रोज शंकर भगवान के 1 लोटा जल ढारे। ओकरा बाद से का भइल कि वहां से उठला के बाद बेचारी कहत का बारी पूजा पाठ से कि सुनी न यहाँ कोनो शंकर भगवान के मंदिर नहीं खे कि जहाँ हम 1 लोटा जल जाके ढार पाई। कहत का बाने उ डोम के दामाद कि बाटे थोड़के दूर पे बाटे, चलो हम तोहके बिहने देखा दे। लेके गई ने वहाँ देखा देने आ कहत तने कि देखो हमें तू रोज आइया जल ढार दिया। कहली ठीक बा। गईली ढाले जल और जल देहला के बाद से वहाँ से ओकरे बाद का भइल कि वहाँ जल दे देहली और जल देवला के बाद से का भइल कहतली अब हम चल तनी प्रभु घरे गईली। और रोज उनका पति कहे तू शंकर भगवान कितना पूजा पाठ करेलू, शंकर भगवान से कुछ मांगेलू ना। कहतली ना हमार माई बाप हमके मांगने, लेकिन हम अब भगवान से अब हम का मांगी। कहतने ठीक बारे धन दौलत मांग ला जैसे हमन के आराम से सुख चैन से जिंदगी कटे। कहतली ना जो भगवान देहले बाने उतने में खुशी बानी। इनके मन में बड़ी संतोष रहल। कहने ठीक बा। रोज दिन होके दोनों जने पति पत्नी अपने में बातचीत करे लोग और कहे कबो उनकर पति कि देखो कबो समय मिली तो अपन आँख जरूर मंगी। कहतली अरे देखल जाए। एक दिन जब उगैली शिष्या वो मंदिर में जल ढारे तो ही जगह शंकर भगवान एक बाबा के रूप में, एक ऋषि के रूप में बैठल बाने, पूजा पाठ करत तने और खूब ध्यान लगौले बाने। इहो गईली डोमिन के बेटी जल ढारे। जल जब वहाँ ढारी देहली चढ़ा देहली, चढ़ौला के बाद से बैठत तली शंकर भगवान से विनती करत तली। ओकरे बाद से वहाँ से वापस आव के जैसे उठली तो कहत का बाने उ ऋषि बाबा ऋषि मुनि जो बैठल रहने उ का कहत तने कि अरे बेटी तू तो रोज खाली हाथ जालू, आज तक कुछ मांगिला, आज तक कुछ मांगही पड़ी। अब वो अचरज में पड़ गईली कि ऋषि बाबा कैसे जाना तने, ऋषि मुनि कैसे जाना तने कि हम कुछ ना मांगेनी। कहली ना हम बाबा से कुछ ना मांगम, हम तो रोज हम बाबा से मांगबे। वो झूठ कहे लगली कि देखी कैसे ही जाने ने। लेकिन उ तरह ने शंकर भगवान सब लीला जनते रहने। कहतने ना आज तो के मांगई पड़ी। कहतली ना ना हम तो रोज मांगेनी, अब हम का मांगम, अब हम जा तनी घरे। कहतले ना ना तू कुछ ना मांगेलू, हम तुहार सब जाना तनी, तुहार पति तुहके समझावे ने, लेकिन तबो कुछ ना मांगेलू। कहतली ना ना आप जानत नहीं कि बाबा हम सब मांगेनी। कहतने ना तू सही सही बताइया, हम तो से अंतिम दाही पूछा तनी। कहतली का तो कहत का बाने तू सही सही बतावो, तू रोज मांगेलू कि कबो ना कुछ मांगेलू। कहतली कि ना हमार माई बाप हमके शंकर भगवान से मांगल लोग तो हम बहिनी, और अब हम का मांगी शंकर भगवान से, जो उनका खुशी होई देबे करिए। जल चढ़ा के ओकरे बाद से सोचत तली कि हम कब घरे जाई। तो बाबा ते अब रोकले बाने। कहतने देखो तुहके आज मांगे के पड़ी। कहतली कि ना ना हम कुछ ना मांगम बाबा, भगवान के खुशी होई देबे करी है। कहत का बाने उ ऋषि मुनि बाबा के सुन 3 चीज कहतनी, तीनों में से एक चीज तू मांग ली हो। कहली का
तो उनका पति का कहतने कि देखो अन्न धन जन सब मंगी हो, लेकिन उ अब सोचत तली कि का करी। तो ऋषि मुनि बाबा का कहने कि अन्न चाहे कि धन चाहे कि जन चाहे। लेकिन अभी सोचत तली तो कहत का बाली कि ये बाबा एक चीज चाहिए, लेकिन ध्यान से सुनम कि हम कौन चीज मांगत तनी। जब आप इतना मजबूर कइले बानी मांगे पे, तो हम एक चीज मांगत तनी कि हमके सोने के थाली में एगो बालक बना के दे दीजिए कि हम अपने आँख से पूरा जीवन अच्छा तरह से देखत रही। शंकर भगवान बड़ा खुश भइने। उनके सोने के थाली में एगो पुत्र वहाँ बना के दे देहने। उ लइका जैसे जन्म लेहने वही थाली में रोए लगने, हाथ छटपटाए पैर छटपटाए लगने, आ केहाँ कई के रोए लगने। और रोला के बाद से कहतने कि देखो है तुहार हवे। और इन्हों के दोनों आँख यानी कि जो एक आँख ना रहल उहो सही हो गई। और बाद से ई बड़ा खुश भइली। उनका पति खुश भइने कि देखो हम तो कहत रहनी है कि धन में मंगी है, लेकिन ई ना कहत रहनी कि इनका रखियो चाही। लेकिन ये अपने बुद्धि विवेक से कितना चीज मांग लेली कि हम मन के आराम से अब रहल जाई। वहां से उठौला के बाद से वो बालक के और थाली के सब कुछ घरे लेके अली और शंकर भगवान के गोड़ लगली, प्रणाम कैली के बाबा तू सब कुछ दे देहला हमके इतने में, ते हमरा लिए सब कुछ बा अभी है। रोज बेचारी अपने बालक के लेके रोज मंदिर जा और वहाँ जल चढ़ौला के बाद से प्रणाम करके रोज आवे। यही तरह से उनका जीवन आगे के बहुत अच्छा बीते लगल। यही से कहल जाला कि जेकर जो भगवान के ऊपर विश्वास रही तो कर आगे कभी ना कभी अच्छा होइबे करी। अरे भगवान देर से देवे ने, लेकिन अंधेरा ना कबो करे ने। घर में देर से दिए लेकिन अंधेरा ना करिए। तब शंकर भगवान के ऊपर जेकर भक्ति भाव जेकर प्रेम होई, एक कथा के ज्यादा से ज्यादा शेयर जरूर करम लोग। काहे कि जो कथा होला उ जो ज्ञान होला कभी अपने पास ना रखे के चाहिए, एक दूसरे के पास जरूर आप लोगन के भेजे के चाहिए। और उससे ज्यादा शेयर कैले से बुद्धि विवेक बढ़ेला। तो बोली हर हर महादेव की जय।